बाखं यानाः लच्छि नं लाःपिं काय्‌पिं। छगू देशय् छम्ह जुजु दु। व तसकं बांलाःम्ह कलाः छम्ह दु। व जुजुया मिलय् जूम्ह लाखाया रूप कयाच्वंम्ह पासा छम्ह नं दु। व जुजुया सकतां पुरय् जुयाच्वन, तर सन्तानया नामं सुं हे मदुगुलिं जक इमि दुःख जुयाच्वन। छन्हु व दरबारय् छम्ह जोगी वयाः फ्वं वल। महारानीं व जोगीयात दान बी धकाः पिकालाकी वंबलय् व जोगिं धाल, सन्तान मदुपिनिगु ल्हातं दान मकया। जोगिं इमि फुक्कं लक्षण गाः, छतां छता जक लक्षण मगाः धकाः धाल। अले महारानीं व मगाःगु लक्षण छु ले धकाः न्यंबलय् व जोगिं थथे धाल, छपाखें ला सन्तान दइ मखु। छिमि भाःतयात मेम्ह कलाः हयाबिल धाःसा वयापाखें अवश्य नं 32 तां लच्छिं लाःम्ह बांलासे च्वंपिं निम्ह काय्‌पिं दइ। थुलि धयाः व जोगी वन। उखुन्हु बहनी महारानीं जुजुयात फुक्क खँ कन। लिथु छम्ह हल धाःसा अवश्य नं बांलाःपिं लक्षणपिं काय्‌मचा निम्ह जन्म जुइ धाल धकाः कन। छन्हु जुजु नाप व लाखाया रूप कयाच्वंम्ह पासा छगू फल्चाय् च्वनाः जू म्हितल। संयोगं उगु फल्चा तःलय् व लाखाय् नं पितिना हयातःपिं वया निम्ह ल्यासे ल्यासेपिं म्ह्याय्‌पिं बाय् च्वनाच्वंगु जुयाच्वन। इमिगु छातिइ हिरायागु निगू तकमा घानातःगु दु। इमिगु तकमाया तेजं व लाखाया मिखा ढलमलय् जुयाः कने हे मफुत। अले वं धाल, छिपिं सु? याकनं पिहां वा। छिपिं मनू ला कि देवी ला कि भूत ला कि प्रेत? याकनं पिहां वय्‌सा वा, मखु धइगु जूसा छिमित माःगु यायेत्यल। थ्व सः न्यनाः इपिं ग्यानाः काचाकाचां पिहां वल। मनू रूप कयातःम्ह लाखाय् नं तःधिम्ह ल्यासे यंकल। अले जुजुं चिधिम्ह यंकल। जुजुं यंकूम्हय्‌सित वं चिधिम्ह कलाः यानातल। छुं दिं लिपा चिधिकःम्ह कलाःया प्वाथय् दत। प्वाथय् दुगु न्ह्यथुम्हय्‌सिनं सीखतं जिधि अज्यात थःगु ल्हातय् कयाः माः माःगु खँ दक्वं स्यन। आः थ्व मिसा प्वाथय् दये धुंकल। वया मचा दत कि जितः जुजुं वयात थें माया याइ मखु। जि मचा मदुम्ह धकाः इमिसं हेपय् याइ। उकिं छं वया मचा बुइखतं व मचायात छंगु जनिखय् चिनाः ल्वहं त्याः नित्याः बुल धकाः न्ह्यःने तयाति। जुजुं छु बुल धकाः न्यनीबलय्, सरकार, थज्याःगु ल्वहं त्याः नित्याः बुल का। छु याये धकाः छ ख्वये थें ख्वये थें हालाच्वँ धकाः महारानीं वयात स्यन। व मचायात सुथ न्हापां पिलागुलिइ तयाः बागमती वांछ्वये यंकि धकाः नं धाल। कान्छीम्ह महारानी प्वाथय् च्वंम्ह मचा लां दनावल। छन्हु वया मचा बुइगु ब्यथा जुल। दिदि अजि नं वल। दिदि अजिचां जिथि महारानी धाःथें ल्वहं त्याः नित्याः सुनानं मखंक ज्वनावल। कान्छी महारानी अति बांलाःपिं 32 ता लक्षण लाःपिं काय्‌मचा निम्ह बुल। मचात बुइखतं दिदि अजिं थःगु जनिखय् प्वःचिनातल। दिदि अजिं ल्वहं त्याः नित्याः न्ह्यःने ब्वयातल। दिदि अजि खःथे च्वंक, घाः, आः छु याये का? थज्याःगु ल्वहं त्याः नं मचा बुइके धयागु दु ला? आः जुजुयात गथे यानाः कनेगु जिं धकाः हालाच्वन। उखे दिदि अजि थःत माःगु ज्या दक्वं क्वचाय्‌के धुंकल। जुजुं दिदि अजिचा सःताः काय् बुल ला कि म्ह्याय् बुल धकाः न्यन। न्हापां ला दिदि अजिचा ग्याःपः वल, तर जुजुया न्ह्यःने बिन्ति यात, खः महाराज, छःपिनि कान्छीम्ह महारानी न काय् बुइकू न म्ह्याय् बुइकू, व हे ल्वहंयागु त्याः नित्याः बुइकल का, स्वयाबिज्याहुँ हजुर धाल। जुजु आश्चर्य जुयाः, धात्थें खः ला? अज्याःगु ल्वहं नं मचा बुइकी ला धकाः निकः स्वकः न्यन। सरकारया पत्याः मजू ला? जिं सरकारयात गय् मखुगु खँ ल्हायेगु धकाः ख्वये थें ख्वये थें यानाः धाल। अय्‌सा थ्व हे मचा बूगु खःसा थ्व मचा मखुगु छु यात? थ्वयात कन्हय् सुथय् न्हापां वनाः बागमती वाना वा धकाः हुकुम जुल। अजिचिं नं कन्हय् सुथय् जुइक हथाय् चाल। सुथय् जुइसाथं व मचायात पिलांगुचाय् तयाः बागमती वाये यंकल। वया इलय् लाक अन लाखाय् चाःहिउ वयाच्वंगु जुयाच्वन। व लाखाय् जुजुया हे पासा जुयाच्वन। व लाखाय् बागमती चाःहिउं लः छकः तुनि पियाचाल धकाः खुसिइ क्वहां वंबलय् मचात निम्ह वानातःगु खन। मचात निम्ह खनेसाथं लाखाय्‌या थौंतिनि क्वाः हि क्वाः ला नये दत धकाः सवाः काकां मचातय्‌त ज्वनाः छेँय् वन। तर व लाखाय् धाःसा जुजुया न्ह्यःने धात्थें मनूया रूप कयाच्वनीगु, जुजुयाथाय् लिउने धाःसा वइगु धः वा तसकं ग्यानापुसे च्वं। अले व मचात निम्हं कयाः छेँय् कलाःम्हय्‌सित लःल्हानाबिल। व मचात निम्ह बांलाःगु खनाः लःसिं यमनय् गन जक कयाहःगु जुइ, सुयाम्ह जक जुइ थ्व धइथें मतिइ तयाच्वन। लाखाय् नं कलाःम्हय्‌सित, हे मिसा, थौं थ्व मचातय्‌गु क्वाः हि क्वाः ला नयेगु, थ्व मचातय्‌त स्यानाः कवाफ दय्‌काति, जि पिने छकः वना वये, जि याकनं वये धकाः पिहां वन। व लाखाय् धाःसा याकनं वये धाल कि लिबाक वइगु, लिबाक वये धाल कि न्हिथ्याक वइगु जुयाच्वन। लाखाय् पिहां वनाच्वंतिनि लःसिं नं मचातय्‌त चिकं बुइकाः, म्वःल्हुइकाः, यचुपिचु यानाः सन्हु छगलय् स्वथनाः सुचुकातल। अले वं मचातय्‌गु सत्ताः खसियागु ला कयाः हयाः उकिया कवाफ साक्क दय्‌काः तयातल। भाःतम्ह दुहां वय्‌कथं हे, मिसा, थन मनू नवः, मनू नवः धकाः हां थाहां वल। भाःतम्ह वयेसाथ व हे कवाफ बजि न्ह्यःने तयाबिल। बजिनं नं कवाफय् खसियागु तुति छपा ब्वल। हे मिसा, थ्व तुति ला मनूयागु मखु थें च्वं गय् धकाः न्यन। सुं खँ ल्हायेगु या? मचातय्‌गु कवाफ दय्‌काः नं तुति मनूया मखु धइगु दइ ला? खः खः, मनूतय्‌गु खः। तःधिकः मजूगुलिं बांलाक सुथे मजू का धकाः भाःतम्हय्‌सित धाल। नयेदी सिधय्‌काः भाःतम्ह पिहां वन। व लःसिनं मचातय्‌त नके त्वंके यानाः लय् यानातल। व मचात धाःसा झन झन तःधिकः जुयाः बांलासे च्वनावल। इपिं सन्दुकय् मन्यनावल। मचात वया केहेँयागु ख्वाःपाः हे ज्वःज्वःलाः वल। अले वं धाल, "छिपिं निम्हं जिमि केहेँया काय्‌पिं खः। छिपिं तःधिकः जुयावल। थन लाखाय्‌यागु छेँय् च्वने मजिल। छिपिं छिमि मांयाथाय् वनेमाल। थन च्वंम्ह लाखाय् दुहां वय्‌सातंनिसें मनू नवः धकाः हाला हइगु जुइ धुंकल। उकिं बाउपिं कन्हय् हुँ धकाः धयाच्वन।" उलि धयाच्वंतले कुने तले मनू नवः धकाः हाला वय्‌सात व मचात निम्हं सन्दुकय् दुस्वयाः तालं ग्वयाबिल। अले थः खाताय् ग्वतलाच्वन। लाखाय् क्वथाय् दुहां वय्‌कथं, "हे मिसा, थन गपाय्‌सकं मनू नवः?" धकाः धाल। "थन मनू ला जि हे छम्ह जक दु, सु मनू नवइ? जि हे नयेसा नयादिसँ" धकाः धाल। लाखाय् नं, "हे मिसा, छं छु खँ ल्हानागु आम्ह? छ जक नये माःसा सिनावनी का" धकाः मिसायात घय्‌पुत। "छिसं धाःसा छकःपतिं मनू नवः, मनू नवः धकाः जक धयाच्वनी। जि हे मनू जूसेंलि मनू नमवइ ला?" धकाः धाल। अले लाखाय् नं, "अपाय्‌सकं छन्त धायेगु मयःसा छन्त आवंनिसें जिं सत्य सत्य धरोधर्म धाये मखुत का" धकाः पाः फय्‌कल। व लाखाय् पिहां वनाच्वंबलय् व मचात निम्हय्‌सित नं केहेँम्हय्‌सिथाय् छ्वयेत समाः यानाबिल। इमित वइ मांबौपिनि नां तोल कनाः इमित खँ स्यनाछ्वत। "हे बाउपिं, छिपिं थनंनिसें फ्वनाः नयाः हुँ। छिमिथाय् दरबारय् थ्यनीथि च्वने साथ कि जिं बियाछ्वयेगु बांलाःगु लं फ्यु।" इमित छेँनं वंबलय् भ्वाथःगु लं फिकाछ्वत। इपिं निम्हं तःधिमांम्हय्‌सिके बिदा कयाः वन। धात्थें इमिसं तःधिमांम्हय्‌सिनं धयाछ्वः थें फ्वनाः नयाः वनाच्वन। थःपिनिगु दरबारय् थ्यनीथि च्वंबलय् न्हूगु लँ नं फिनाः लँय् वनाच्वन। इपिं दरबारय् न्ह्यःने थ्यंकाः फ्यतुनाः किजाम्हय्‌सिनं दाजुम्हय्‌सिके न्यन, "यो दाइ, झंगःचां लुँ खिफाःगु खं ला?" धकाः मांम्हय्‌सित त्याक थें यानाः न्यन। अले दाजुम्हय्‌सिनं किजाम्हय्‌सित, "छु हालाच्वनागु? थःम्हं खंक खंक नं आमथे हालाच्वने माः ला?" धकाः ब्वःबिल। हाकनं, "यो दाइ, ल्वहं त्याः मचा बुइकूगु धइगु न्यन नं ला?" धकाः न्यन। "छन्त छं कने धुंकाः नं" धकाः हानं हकल। इपिं अथे हालाच्वंथाय् मांम्हय्‌सित ल्वहं त्याः मचा बुइकूम्ह धकाः थाकूगु घच्यासे फुसे च्वंगु ज्या जक याकातल। वइगु ज्या हे म्ये साइगु खि अंगलय् पानाः सपा दय्‌कीगु जुयाच्वन। इपिं मस्त हालाच्वंगु व टोलय् च्वंपिं मेपिन्सं न्यनाच्वन। महाराज महाराजपिन्सं नं स्वः वल। अले जुजुं व मस्तय्‌त सःतके बिल। इपिं निम्हं सरासर जुजुयाथाय् वन। "हे मस्त, छिपिं सु? छिमि मांबौपिं सु? इमिगु नां छु छु?" धकाः जुजुं न्यन। "जिमिसं ला मांबौपिनिगु नां नं मस्यू, टोल नं मस्यू" धकाः धाल। "अय्‌सा थौं छिपिं निम्हं थन हे च्वँ" धकाः इमित अन हे तल। तर इपिं धाःसा च्वनेगु मानय् मजू। "थन च्वंसा जिमित जिमि मांबौपिन्सं ब्वःबी का" धकाः धाल। अले इमित ह्यय्‌केत साःसाः भीभिं तयाः नकल। इमिसं थःपिनिगु हालखबर वृत्तान्त कन। अले जुजुं, "अय्‌सा छिपिं निम्हं जिमि काय्‌पिं हे जुयाच्वन का" धकाः अनं तुं तयातल। तःधिम्ह कलाः व दिदि अजियात न्हाय् सपः त्यनाः पितिनाछ्वत। उलिंचिया बाखं थुलिंचा, अचार फीगु कुलिंचा।